समस्त मैथिल परिवार के हमरा तरफ से नमस्कार। हमर चैनल पर अपने सबक स्वागत है और हमर चैनल के अपने सब सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक और शेयर जरूर करी, ये हमर परम आग्रह है। आई हम अपने सबके लेल एकटा पावन गीत सुना रहल छी। उत्तर दक्षिण साओ एलै एक सुगना हे, शुभ पावनी दिन में लागी गेलै हाट बाजार हे, शुभ पावनी दिन में कनैते खीजैते सुहबे अम्मा आगू ठारी हे, शुभ पावनी दिन में किनी दिया लहंगा पटोर हे, शुभ पावनी दिन में किनी दिया मोतियन के हार है, शुभ पावनी दिन में गरीब घर जन्म भेला, गरीब घर ब्याहल है, शुभ पावनी दिन में नहीं पूरत मन के आश है, शुभ पावनी दिन में गोरबा चढ़ल एलखिन रामचंद्र दुल्हा है, शुभ पावनी दिन में नैन एलखिन लहंगा पटोर है, शुभ पावनी दिन में नैन एलखिन मोतियन के हार है, शुभ पावनी दिन में पहिरी ओढ़िए सुहबे अम्मा आगू ठारी हे, शुभ पावनी दिन में पूरी गेल मन के आश है, शुभ पावनी दिन में पूरी गेल मन के आश है, शुभ पावनी दिन में। धन्यवाद।